चराचरे वास करेवाळ चेतन आदिमाया शक्ति, पारब्रह्म गुरुरो जगतगुरु सेवादास भगवान आपणे समाजेन मार्गदर्शन दिनो, करन वो दिशाती आपणो समाज जारो छ। करतानी जत कार्य रच, कारण रच, करन आज जो कार्यक्रम छ, आज जो कार्य कारण छ, ये हमार बापूरो मूर्ति स्थापना आणि ए मूर्ति स्थापनारो कार्यक्रम छ। करतानी हमार पेडगाम तांडेवाळ खूब प्रेमेती, खूब खुशीती तीन महाराज बलाय छ। बलाय, बलाय छ। काई पेढा खराव छ, काई जिलेबी खराव छ। हा। काई केतु आहे रे बा। करन पेलो प्रथम ये हमार नगरवासी नायक कारभारी सरपंच पटल्या उपसरपंच नसाबी हसाबी डायसाणे महिला मंडळ, पुरुष मंडळ, बाल मंडळ, सेन मार वडीती आणि मार मंडळे वडीती सेन जय सेवालाल। वसोज हमार यूट्यूब चॅनल, जेन काई प्रेम बंजारा यूट्यूब चॅनल, हमार प्रेम भिया फोन किदो आणि हमार पेडगामे सदा फोन किदे। करन हमार प्रेम भियार शब्देन मान देतानी हम तमार सेवार माई हाजर वेगे। तरी हमार बोले बोलेर माई काई तरी कमी जास्त वेजातो विय, तम हमार छो आणि हम तमार छा। तमारे एक बालबच्चा सरीक छा, करन हमेन तम माफ करियो, अतरा अपेक्षा बाळगा छा। करतानी हमार जेन काई कविजन आमंत्रित किदे छ, आता प्रत्येक हजर छ, हरिभक्त पारायण अभय महाराज परोटीकर, वसोज हरिभक्त पारायण भागवत महाराज, ये सदा छ आणि हबाल सुंदर कार्यक्रम किदे, करन भगवान मन जतरा बुद्धि दिय, वो हिसाबेती म सदा कार्यक्रम करेवाळो छु। अतरा विनंती करतानी चालू विषय सुरुवात करू छु। करन सदा भवानी नाम घेनी सन्मुख गणेश, पाच देवतो रक्षण करे ब्रह्मा विष्णु महेश। सेवादास भगवान की, गजानंद महाराज की, तपेश्वरी रामराव महाराज की, दीक्षा गुरु प्रेम सिंह महाराज की, संत लिंबाजी महाराज की, जन्मदाते माता पिता की, आज के आनंद की। सगुण माऊली बनी रख मेरे। तो नाक मारू गोवरारी माऊली। तो नाक मारू उंबरी री माऊली। हे विश्वजननी विश्वदायिनी, तारे बिना याडी पान हलेनी, जीवाचा गुण तू पोसरी जी आहे। ए जलमेवाळी माऊली हा। हे चार ठाणीन याडी जलमेन लाई। जेन लागवा जो याडी खाणो खराई। जीवाचा तुना तू पोसरी दी आहे। ए पोसेवाळी माऊली। हो, हो। करन पेलो प्रथम आदिमाया शक्तीन वंदन किदे। अरे वा। का? हा। ए या। ए या। तू जलम देवाळ छी। हा, या। जो दिसारे छ, हा, हा। ई ब्रह्म मूर्ति, हा। येन तू जलम दिनी छी। दिनी या। बराबर छ? हा, हा। आणि हम सदा आते लगू आये छा। आये छा तारे भरोसे। तारे भरोसे। हा। बराबर छ? हा, हा। कारण सेवा भाया, हा, वो आदिमाया शक्तीन हाक मारो। ए या। ए या। हा, पले पले हाजर वेजो। हा, हा। हा, जत हाकारू वत आजो। आजो। अकार्य निवारण करन लेजो। हा, हा। हा, मार जीभे बेसन निभा लेजो। बेसन निभा लेजो। सेवा भाया अरदास कीदो भिया। हा। हा, याडी जगदंबा। याडी जगदंबान अरदास कीदो। हा। ए या। ए या। काळे मातेर मनक्या छा। पगे पगेम चुका छा। भूली चुकी तू माफ। माफ कर। हम भली चुके तो चालिये, पण तू मत चुक। हा। हा, याडी जगदंबान के। हावा। हा भाई। कारण ये बेटी जको याडी जन्म देवाळी छ। कारण येंदुरो आनंद उपकार छ। हा, हा। ये बापू अंदुर बी उपकार छ। हा, येंदुरोई उपकार छ बाबा। हावा। हा। कोनी का? हा। कारण साधू संत के नाखे, आई म्हणजे आई असते। आई। आई म्हणजे लंगडा वासराचा पाया असते. आई म्हणजे आई असते. दुधावरची साय असते. आई म्हणजे आई असते. आईच्या प्रेमाला जोडच नसते. तर आवडा अनंत उपकार हा, ये याडी याडी बापेरो छ। जरूर छ। कोनी का? कारण याडी बापेरो उपकार छ। वा, वा। कारण आपण आते लगू आयछा। आयछा, आयछा। कारण हमारो परिचय, हा, हमचा तेलंगणा। तेलंगणा धान। बराबर छ। हा। आता काई मराठी परफेक्ट। हा, आयली रे, आयली, काही मत के। हा। आपणे तमार भाषा माय हमार भाषा मा थोडा फरक। हा, आपणे सामे रीना उना पोपा कर दिया, लोक दबा दबान कुटिया आपणे। कोनी, कोनी। हा, हा। असो काई कोनी बोलिया। मन। हा। कारण भिया नाम शेषेराव गोवर्धन राठोड, ये हमार जिल करीन 11 रुपया बहुमान माळो, भेटी बद्दल धन्यवाद। चालू विषय सुरुवात करतानी बाबो, बोले बोलेर माई काईतरी चुक जाया। चुक जाया। तमार पदरेम लेलो। हा बा। तू नावडीस काय वंदूर पदरेम आवडा खपाट्या मारा। हे, हनु काई छे चा? धानच खागान आवडा पोकरो, बाटी खातो होतो जरा काळ पातळो रेतो। हा, हा। पको धान खागान सदर गोची। हे, हा, देखो नी महाराज। हा, हा। हा, 1.5 कुंटल वजन छोरो। हावनी। हा, हा। बराबर छ। वा, वा। करतानी बाबो, माझे पामरासे काय थोरपण, पायीची वान पायी बरी देवा। बराबर छ। अरे काई भगवानेर वंदन करेवाळ छा। काई करेवाळ छा रे। काई वर्णन आपणेती वेवाळ छ। शेषेर दी जीभ फुटगी। भगवानेर वर्णन करतू करतू। हावा। हा, कोनी का? क्या छ मारा? हा, हा। कारण वो आदिमाया शक्तीन वंदन किदे, लगे जगद्गुरु सेवालाल भगवान आणि वसोज आपण 33 कोटी देवी देवतारो गणपती नायक छ, करतानी वो नायकेन विनंती करतानी आंगेर कार्यक्रमेन सुरुवात करा। कारण भजन कछ, भजनेमा धुन बनाऊ गणनायका, विसवेरोची गायका। ए भजनेमा धुन बनाऊ गणनायका। हे, हे, भजनेमा धुन बनाऊ गण। हे भजनेमा धुन बनाऊ गण। हो, हो, भजनेमा धुन बनाऊ गणनायका। भजनेमा धुन बनाऊ गणनायका। विश्वेरो दायका छी। कारण ए गणपती, गजानन गणपती काम लागू दे स्तुती, महादेव पार्वती। कारण वो गणपती आपणेर माई छ। कारण आज आपण हा, टकाटक छ महाराज। हा बा। कारण हमारे बापुरो शरीरे माई गणपती चलेगो, आज फोटो रूपेर माई आपण दिसा। दिका गो। कोनी का? पछू गणपती छ कत? कोनी का? ओ मा सोमेरी बापू लगाना गो जोड़िया। तारे ऊपर बापू चालरी छ गाडी। मारी गाडीन पार लगा दे गणनायका। भजनेमा धुन बनाऊ गणनायका। हे, ओ मा सोमेरी बापू लगाना गो जोड़िया। तारे भरोसे पे हमारी गाडी। हाँ, मारी गाडीन पार लगा दे गणनायका। ए भजनेमा धुन बनाऊ गणा। हो, हो। ए गणपती राया, तार भरोसे हमार गाडी छ। गाडी छ रे बा। हमार गाडी जोडी काई लगायो? जेन काई होप सोंग छ। बराबर छ। ये जोडी तू लगायो। लगायो, लगायो। ओरे भरोसे हमार गाडी। गाडी चालरी छ महाराज। कोनी का? हाँ। हमार गाडी पार लगा। लगा, लगा, लगा। रे, केवडी केवडी वतळ पतळ वचको। हा। महाराज तो घणेच मोठे आवगे छ। हवा। हा। नाही ती सांभळो। सांभाळन रे बापू। पेडगामेर तांडो। हा, एक नंबर। विद्वान तांडो छ। विद्वान छ, विद्वान छ। हवा। लोक गचाटन बेठे छ, कतेन धास्या पतो कोनी लागे। हा, हा। हा नी? बसो काई छे। आ तीन महाराज आमेले छ। डोकरी डोकरा तो एकी दिकारे कोनती, पुरे जवानच छ महाराज। हा। मारे तो कमी कती आवाज छो। महाराजेन मारवा द्या, झिलकरीन काई मत। हा, हा। कसे मारिये बिचारे हो। हा? कारण चालू विषय पर सुभाष उत्तम राठोड, ये बापू सामती 51 रुपया, वसो नेमीचंद रंगलाल जाधव, ये बापू सामती सुद्धा 51 रुपया बहुमान, भेटी बद्दल धन्यवाद। चालू विषय सुरुवात। कारण ए गणपती गणराया, तू आजो, आज हमारे पेठ गामेर माई लाज बचा। लाज बचा, लाज। ती महाराज आयच। आयच, आयच। मस्त सुंदर भजन। एक नंबर महाराज छ। हा। महाराज साम जोई मत तू। अभय राव। अभय राव, भागवत राव। हा। वो नामच भागवत पाड मेले, भागवत वाचोज भी एकत्र। हा, हो नी। हा, हा। भक्कम खिलाडी टाळ रोज भेनाव। हा, बाबा। हा, वो नांदी लागो मत। हा। हा, वो पाच छो कार्यक्रम एकच महाराज। पाच छो कार्यक्रम वेगळेच। आता काई बुंदी बुंदी कुणसी महाराज लाल खरा, ओनच कतरा खरा। हा, हा। हा, हो नी? बराबर छ। हा। करतानी बाबो, हमार पेलो आतेर कार्यक्रम आज छ। बुंदी खायर छोडावी तो तूच महाराज। हा, हा। आंध्रारो महाराज। हा? आज चले गो बापू। करा। महाराज काय, महाराजणीन वचायची काय चिठी? कारण चालू विषय पर विलास महाराज, ये हमार हरिभक्त महाराज सामती 51 रुपया, वसो विष्णु मोहन आडे, ये हमार आडे साहेब सामती सुद्धा 51 रुपया, आणि बळीराम किसन राठोड, राहणार धुंदी, हा, जमाई, ये हमार बापू सामती 101 रुपया बहुमान मळो, भेटी बद्दल धन्यवाद। चालू विषय सुरुवात। वाह। करतानी बाबो, हा, वो गणपतीन हाक मारा। कारण का, येर माई बेटो छ ऊ। बेटो छ। कोनी का, ये गाडी चलारो छ। गणपती छ। हा। ई गणपती कोनी। ई गणपती कोनी। पळावेन 5 दन बेसेवाळो, टांडो बिगाडेवाळो, बीडी पियेन जेन पिये परायवाळो, दारू पियेन जेन परायवाळो, ऊ गणपती कोनी। आहा। ऊ गणपती वेगळो। ऊ गणपती वेगळो छ। अब तम तोय तिनी महाराज धुंडो, तमे तो एक एक बुलोरा गाडीम घाले तोय नावडून जसे महाराज छो तो। हे, अरे हमार हातेर काई छ? ऊंचेवाळो जू रकाडरो छ। जू रेरो छ। जू रेणू लागत छ। काई तमेन पोसणू ने एक हातीन पोसणू एक। हे, तू काई मत बोलू कर। कारण भजनेमा तोन बोलाऊं गणनायका। Hello, hello. हे रिद्धि सिद्धिरो प्रभु दाता तीसरो। करतानी बालक तोन हाक मारो। हा, मारी गाडीन पार लगा नायका रे। हे भजनेमा तोन बोलाऊं गणनायका। हे रिद्धि सिद्धिरो प्रभु दाता तीसरो। भोळो बालक प्रभु तोन हाक मारो। मारी भोळीन बुद्धि आजी दे दे नायका। ए भजनेमा तोन बोलाऊं गणनायका। हो, हो, रिद्धि सिद्धि। हा, हा। आज भी देखा, हा। जेन काई रिद्धि सिद्धि प्राप्त वेगी, वेगी, वेगी। वो मनक्या खूब भाग्यवान रच। खूब विद्वान मनक्या रच। का रे? म्हणजे वेगो काई भा? टांग मांग टूट जाय, घरेर लोग पूछे, हमार महाराजेन कत ले जान छोड़ी आए। हे। हम ले जान दिया, छेळी ढोरू माईर पण पसंद कोनी करी। अरे वेंडो, आज अतरा जाग भजनेन गेछा। रेछा, कती रेछा काई? कती रेछा काई? हा, हा, कोई आपणेन कालर झलेच काई? कोई कालर झलेच काई? कती अतरा जाग भजनेन फरेछा, कती रेछा काई? रेछा काई? अतरा जाग महाराजेन कुटेछा आपण दोई। हे। काई बोलेची काई भडा? थाळी वळा बजायवाळेन पूछ। हा, हा। ओ सामकी याडी सोगन केनी केछा काई? हे। तोन कतरा मारे लारे वक्ती झगला फाटगो भी आयो। हा। तरी महाराज लोक वातच फोडे। अन घर बाई पुचरी है। बाई? बाई पुचरी। अच्छा, हा, पुचरी है बाई। हा, हा। अतरा हारोगार का वेरोची के? का वेरोची? हा, हा। पछी केदेर रनी? हा, मन मळणेर मारे छे। हा। हा, हा, वात जपाड। हा। गाडी परती पडो कला, आधेती घडला तो 1.5 किलोमीटर घडलातोच गो कला। गाडी परती पडगो केला। बराबर छ? करतानी बाबू, गलत शिका कोनी दा, जो आपणेती घडरी छ, ईज दा। बराबर छ? करतानी जेन काई गणपती कछ, रिद्धी सिद्धी, हा, वोन प्राप्त छ। आणि ये दोई द काका हसाबे दिलं। दोई बाजून बेटी छ। बराबर छ? करतानी रिद्धी सिद्धीन जो मनक्या व्यक्ती प्रसन्न कर लिदो, वोर आवडा विद्वान कोई छेई चा। कारण वो गणपती सदा दी टुकेर माई वंदन किदे। कारण का टाइम अपुरी छ आणि सार रात भजन बोले। अन आता तो जाहीर कर मेले छ। तीन महाराजेर जंगी मुकाबला। बापरे। बापरे। ते काई काई करो छो का? हा। कारण आपणेन भजन करेर छ बाबो। कारण वो सेवा भायान विनंती करतानी चालू विषय सुरुवात करा। कारण का ई जो भजनेरो जो कवी भी ये पेलो कवी। कवी, कवी। कुण छ? सेवा भाया। सेवा भाया छ। ये भजनेरो मानकरी जर विय। सेवा भाया। सेवा भाया छ। अरे वा। कारण जगत गुरु सेवालाल भगवानेन विनंती करतानी चालू विषय सुरुवात करा। कारण बाबो, चालू विषय पर ललिता पूरण राठोड, बराबर नी? ललिता पूरण राठोड छोरी, ये हमार बापूर छोरी, कारण ये हमार भेने सामती सुद्धा 51 रुपयार बहुमान मळो, भेटी बद्दल धन्यवाद। सुबन शेषराव राठोड, ये हमार झिलकरीन सुंदर झिलकर रेच, करण 21 रुपयार बहुमान, भेटी बद्दल धन्यवाद। चालू विषय सुरुवात। करण दोरे। कारण वो जगत गुरु सेवालाल भगवानेन विनंती करतानी चालू विषय सुरुवात, चालू विषय ना। कारण ये वाजा बापू जुने काळेरो। ये कार्य ओरे हातेरो। हो, हो, हो। हमार महादेव पार्वती। कोनी, कोनी, बापू विचारे दो, काई हरकत छे, आच वात पूछरो छु। महादेव आणि पार्वती, हा, यंदूर याडी बाप कुण छ? हा? कानी बापू। करण बापूरो केणु छ। करण 21 रुपया बहुमान मळो, भेटी बद्दल धन्यवाद। ठीक छ बापू, थोडा सबर पकड। सबर, सबर। का की आप तो ऍडव्हर्टाइज चालू छ, सिनेमा लार बाकी छ। आगम मत कर। हा। महादेवेर याडी बाप, येच हम केन आये छा, आणि केजवाळ छा दुसरी फेरी ना, पण आप थोडा शांतते सांभळो, कारण का, महादेव पार्वतीर याडी बाप काचा। हा। काय श्रीदेव कंपल बबड्यार याडी बाप कानी। हा। महादेवेर। हाव। हा। कारण ये कार्य तारे हातेरो। भजन ये जुने काळेरो। हे तीन गुणेर बा किदो भजन। याडी जगदंबान किदो वंदन। हा, बोलू भजन रे तारे नामेरो। ये बाजा बाबू तारे हाते। हो, हो, कारण चालू विषय पर ज्ञानेश्वर राठोड, ये हमार राठोड साहेबे सामती 21 रुपयार बहुमान मळो, भेटी बद्दल धन्यवाद। कारण सेवा भाया भजन किदो, कतरा गुणेरो? तीन गुणेरो भजन किदो। पण तीन गुण कुणसे? जेन काई रज तम सत्व कछ। हे गुण कुणस? ये तीन गुण छ। हा। बराबर छ? हा। अन गुणे परच भजन छ। हा। आजेरो जो भजन छ, गुणे चालेवाळो छ। गुणे पर। हा। सेवा भाया तीन गुणेर भजन किदो। किदो, किदो। पण आज जो भजन चालरो छ, ई कुणसे गुणेर छ? आहा। बराबर छ? शाबास। हा। कारण चालू विषय पर आरोशी उमेश आडे येंदूर बद्दल धन्यवाद। धन्यवाद। चालू विषय सुरुवात। संतोष बाबूराव चव्हाण, ये हमार चव्हाण साहेबे सामती 51 रुपयार बहुमान मळो, भेटी बद्दल धन्यवाद। धन्यवाद। वसोज चालू विषय पर राजू उत्तम राठोड जमाई, ये बापू सामती 51 रुपया, शानवी राजू राठोड, येंदूर सामती 21 रुपया, शिवानी राजू राठोड येन सामती 21 रुपया, सारेका राजू राठोड येन सामती 21 रुपया, पारुबाई उत्तम राठोड येन सामती 21 रुपया, करन वसोज उत्तम महादू राठोड येन सामती 21 रुपया, सोनू उत्तम राठोड येन सामती 21 रुपया। भेटी बद्दल धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात करन, चालू विषय सुरुवात करा। करन ये वाजा बाबू तारे हातेरो। ये कार्य जुने काळेरो। हे तीन गुणेर भाया किदो भजन। याडी जगदंबान किदो वंदन। हा। यार दास बोलो रे नामेरो। ये बाजा बाबू रे हातेरो। हो, हो। तीन गुणेर सेवा भाया भजन किदो। किदो, किदो। रज तम सत्व। हा। अन आपण भी भजन कररे छा। हा। बराबर छा। हा। सेवा भाया कुणसे तत्वे भजन किदो आणि आपण कुणसे तत्वे भजन कररे छा। हा, हा, भैया। ई कळ जाई छा। ई कळी छा। तेरी मन की तरस मार ले, फिर हो गया भजन। भजन। बराबर छा? वा, वा, वा। करतानी बाबू, हा। भजन कतो खूब मेहनत लागत छा। हा, बघा, मेहनत लागत बापू। मेहनत लागत छा। रोज भजन वेईनी रे। हवा। अतरा दुरेती थोडाई फुकट बलावच महाराज। हवा नी। हा। बराबर छा? शाबास। प्रेम भियार हमार मुलाकात हुई ती। हा। कत? हा। कुंभारी ता। कुंभारी, कुंभारी। बराबर छा? शाबास। वत प्रेम भियार यूट्यूब पे सदा हमार भजन छा। अच्छा, अच्छा। कोनी का? कोईतरी आवडच करन बलावच रे। बलावच, बलावच रे। कोनी काई? हा। करतानी बाबू, भगवानेर आपणेर भजन करेर छा आणि सार रात भजन करेर छा। करेर छा महाराज। कोनी का? हा, महाराज। भजन काई चीज छा, आज कळ जाई छा। शाबास। हा? कळाना जा। हवा। हा। काई मनोरंजन वेई छाय। हा, काई भजन वेई छाय। काई भजन वेई छाय। काई विषय वेई छाय। हा, काई लोक बेटे जेन कळी छाय। हवा। तोच भजन। तोच भजन। नाहीतर 100 किलोरो वजन वेजा। हा। करन झुरी राजा देख भी माल भरी चालो। ए भिया। ओरी झाजेमा बापू पाणी भरारो। यार दास बोलो रे नामेरो। ये कार्य तारे हाते। हो, हो। विलास मेहरबान राठोड, ये हमार राठोड साहेब सामती 11 रुपयार बहुमान मळो, भेटी बद्दल धन्यवाद। हा, करन झुरी राजा हाक मारो र, सेवा भाया धाटो धाटो आओ। हा, नाम सदे सदेर के तो। लाखो रुपयारो माल, हा, पाणीम वेरारो तो। पाणीम डुबरो, पाणीमा। वन सेवा भाया बचा। 33 कोटी देवीन हाक मारो। हा। हा, कोई देव कोनी याड माय। कोई कोनी कामी पडे। गोर माटीरो सेवा भाया। फक्त झुरी राजान मालम र की बंजारा समाजेर। हा, वो देव छे। सेवा भाया कन कच भा। हा, बोला हाक मारू। अतराज मालम रिदो। हा, बापू। सेवा भायान हाक मारो। हा। ए प्रभु। ए प्रभु। मार करोडो रुपयार माल। अरबी समुद्रेम डुबरी छे। हा। एन भार काढ। वन पार लंगाना। लंगायो। कोनी का? आवडी शक्ती सेवा भायाम छ। अरे के बाईरो मालक मरण पडो छ। वन जीवतो करे छ। वन जीवतो सेवा भाया किदो। ए गोरमाटीर देव। ए गोरमाटीर देव। हा। बराबर छ। पण आपण विचार कसे चाव छ? कसे? कोनी का? जेरे मुंडेम प्रभुरो नाम चाव छ। जनायाच विचार माने माया। हा, हा। वा, वा, वा। हे हरिरो नाम मुंडेम चाव छ। हा, हा, हा। वा, वा, वा। हो, हो। हरिरो नाम मुंडेम चाव छ। मारे बापेरो नाम मुंडेम चाव छ। वा, वा। कारण हातेर माई काम। हा, मुकेम नाम। मुकेम नाम। लो रे लो लो। लो, लो, लो। ई जीवडा मळेनी दुबार। ई जीवडा दुबार मळेनी। हा, हा, हा। हा? नट करन मळो छ। हा। हा? हा, काई गॅरंटी छे? काई गॅरंटी छे? कना चले जाया। हा? कना चले जाया, छोडताणी मालम वेनी रे। मालम वेनी। हा, हा। बराबर छ? कारण टाइम अपुरी छ। हा, हा। कोनी का? कारण सोने सरीको भिया मारो जलम। हा। काई करू लाग भिया करल मालम। हा। आजे राती रे रेणू लागत। हा, हा, हा। वा, वा। हो, हो। कारण चालू विषय पर उल्हास बळीराम राठोड येंदूर सामती 21 रुपया, पिंटू दयाराम चव्हाण, दयाळू चव्हाण करताणी येंदूर सामती सुद्धा 21 रुपया बहुमान, भेटी बद्दल धन्यवाद। चालू विषयन सुरुवात आणि हमार टाइम वेगो आणि सूचक जसो सुचाय असो कार्यक्रम विय, असो म जाहीर करताणी मारो कार्यक्रम आता थांबवू छु। जय सेवालाल, जय रामराव बापू, जय नाईक साहेब।